सांस लो, छोड़ो। ठीक लगी सर है तो जम दम सांस लो, छोड़ो। हेलो एवरीवन, मैं हूं डॉक्टर साकिब अल हसन। आज हमारे साथ है मिस्टर बिकी और ये हमारे पास पंजाब से आए हैं। अभी हमने इनका ट्रीटमेंट 10 डेज़ कंप्लीट कर दिया है। जानते हैं इनसे कि इनको क्या क्या दिक्कत थी और अब ये कैसे हैं। जी सर, बताइए क्या क्या दिक्कत थी और अब कैसे हाँ, नमस्कार। मेरा नाम ਵਿੱਕੀ, मैं पंजाब तो आया कि मेरी कमर 'ਚ बहुत ज़्यादा दर्द ਸੀਗੀ L4 L5 ਦੇ ਵਿੱਚ। ਆਪਾਂ ਕਾफ़ੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਦਿਖਾਇਆ और ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਬੋਲੀ कि सर्जरी है, इस तरह का कोई हल नहीं हैगा। आपको क्या क्या परेशानी होती थी? सर मेरी कमर 'ਚ बहुत ज़्यादा दर्द ਸੀ, ਉਹ तो कोई प्रॉब्लम नहीं ਸੀ। कमर बहुत ज़्यादा दर्द करਦੀ ਸੀ ਝੁਕਣ 'ਤੇ, ਉੱਠਣ 'ਤੇ, ਬੈਠਣ 'ਤੇ, ਕੰਮ ਕਰਨ 'ਤੇ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਫਿਰ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖਿਆ YouTube 'ਤੇ ਤੇ ਆਪਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਏ ਤਾਂ ਹੁਣ ਫਿਲਹਾਲ ਮੈਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਠੀਕ ਹਾਂ, ਪਹਿਲੇ ਨਾਲੋਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਫਰਕ ਹੈ। ਤਾਂ ਬਾਕੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਇਹੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਕਮਰ 'ਚ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈਗੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਸਰਜਰੀ ਬੋਲਿਆ, ਤੁਸੀਂ ਇੰਨੀ ਜਲਦੀ ਨਾ ਕਰੋ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਸਰਜਰੀ ਨੂੰ ਪਹਿਲ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆ ਕੇ ਥੈਰੇਪੀ ਲਓ। ਸਰ ਦੇ ਕੋਲ ਆਓ ਯੂਪੀ ਦੇ ਵਿੱਚ, ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਫਿਲਹਾਲ 101% ਵਧੀਆ ਰਿਜ਼ਲਟ ਮਿਲੇਗਾ ਜਿੱਦਾਂ ਮੈਨੂੰ ਮਿਲਿਆ। मैं फिलहाल बिल्कुल ठीक हाँ, अभी आप बिल्कुल ओके हैं? परफेक्ट हूँ। ठीक है। थैंक्स। आप सभी के लिए एक बड़ी खुशखबरी है। पंजाब में हमारी ब्रांच ओपन होने वाली है 1/10/2022 से। तो जिसका नंबर हम आपको डिस्प्ले में दे रहे हैं, अगर आप पंजाब से हैं और आपको कोई भी दिक्कत है इस तरह की और आपको सर्जरी के लिए बोला गया है, तो आप उस नंबर पर कॉन्टैक्ट करके हमारी पंजाब वाली ब्रांच में जाकर अपना ट्रीटमेंट करा सकते हैं।